सुद्धा तारो वास छ आणि ओर ऊपर नजर छ। अतराच कोनी, जो मनक्या गणेती कार्येती काम करतानी शेवट चलो जाव छ, ओर सारू भगवान भक्त लोको तारो आधार। वाह भाई वाह। तेरो किदी बेड़ा पार यावे। जना जना योग आय, जना जना प्रसंग आय, लोक ते प्राय तू अवतार लेतानी दुष्टेरो संहार किदी, भक्तेरो रक्षण किदी, असे प्रमाणे ती महाशक्ती शिवशक्ती तू, तू पार्वती। दुनियार उत्पत्ती तारे कनेती। ब्रह्मांड धुजच तोती यारी। इतिहास कुठे तारो। तुळजापुरेरी तुळजा भवानी, माहुरगडेरी अंबा भवानी, लखनपुरेरी कहाणी यारी। इतिहास कुठे तारो। कारण ईश्वरेर आपणे प्राई ऋण छ। ये ऋणेर प्रतिफळ करे सारूच ई जीवन छ। आपणे पर जेरो ऋण छ, जेरो उपकार छ, ये उपकारेर प्रतिफळ करे सारूच मनक्यारो जन्म छ। तो पछ वो ऋण फिटच को? आपणेन दही वाटरो, ये आपणे करतो सेवा तो छ। भगवान आपणेन काई कमी कोनी कर मेलो। पण प्रसंग जर आवगो, तिजोरी जरी भरी दिये, अरे तार कन कोई बँक तार भराई दिये, पण वेळे पे एक आदेला सुद्धा तारो काम आयेनी। असे प्रेम छ। कारण प्यारे सज्जनो, जीवन छ, जीवनेर माई तसे करणो लागत छ। अरे बा, हित भी करणो लागत, चित भी करणो लागत, पण आपणे जीवनेर माई हनु छ, मनक्यारो एक असो धोरण छ, मनक्या जीत करच पण हित करेनी, हित करेनी। जीत करच पण हित करेनी। पण जो मनक्या जीत करच एक जण चित वच, आणि जो हित करच वोरो स्वार्थ करलेन वो चलो जावच, चलो। जावच। स्वार्थ करे सारू अनेक प्रकार छ। मेरे भाइयो, केरी कन खूब काही छ, वो अनेक प्रकारे ती दान पुण्य करतानी वो स्वार्थ करे प्रयत्न करच, पण ओर माई भी कारण छ। जो मनक्या मनेती निर्मळ रच, जो मनक्या सेन सारखो समजच, जे मनक्या कन भेदभाव रेनी, वो मनक्यारो पुण्य घडच। नीता आपणेन वाटतो भी की आपण तो वहा एखादी महापंगत करना क्या, एखादी महानगर भोजन करना क्या, पण मेरे भाइयो, मन जर जागेत न हो, मन जर न उदार